नमस्कार बंधुसकल, आसाम अनलाइन हारथी चेनेलटोलै आपोनालोकक स्वागतम। बंधुसकल, आजि एचएस परीक्षार आर्ट साइंस आरु कमार्स तिनिओटा शाखारे फलाफल हमु प्रकाश पाइछे। आहक आमि जानो शीर्ष दटा स्थानत कोन केगराकी शिक्षार्थीये स्थान लाभ करिबोलै सक्षम हैछे। आर्ट स्ट्रीमत प्रथम स्थान लाभ करिछे पूबाली डेका पाथारीघाट एचएस स्कूल दरंग आरु श्रद्धा बरगोहाई रामानुजन जूनियर कलेज नगाव, एवलोकर सर्वमुठ नम्बर 481। सेकेंड पजिशन लाभ करिछे काश्मीरी दास बरपेटा विद्यापीठ एच एस स्कूल बरपेटा, अन्नेखा कश्यप गोलाघाट जातीय महाविद्यालय गोलाघाट, सजमा आब्दुल हसीब एच एस स्कूल होजाई, एवलोकर सर्वमुठ नम्बर 477। थार्ड पजिशन लाभ करिछे जुस्मिता गोस्वामी बरपेटार परा, फरहानुर रहमान बंगाईगांव परा, मयूरिका डेका दरंगर परा, संगीता दास कामरूप रूरेल, पोली बरा नगावर परा, प्रियाखी बरा नगावर परा आरु मौमिता कन्नर तिनिचुकियार परा, एउलोकर सर्वमुठ नम्बर 473। फोर्थ पजिशन लाभ करिछे मानसी सहरिया दरंगर परा, देवाश्री बरा कामरूप मेट्रोर परा, তাভিরা জামান নগাঁওৰ পৰা আৰু জুলি বৈশ্য নগাঁওৰ পৰা, এওঁলোকৰ সৰ্বমুঠ নম্বৰ 475। ফিফ পজিশ্যন লাভ কৰিছে শৰৎ শইকীয়া ধেমাজিৰ পৰা, সম্পূৰ্ণা বাচ্চায়ান কামৰূপ মেট্ৰ'ৰ পৰা, কাবেৰী কোঞ্চ নগাঁওৰ পৰা, মালবিকা ভৰদ্বাজ নলবাৰীৰ পৰা, এওঁলোকৰ সৰ্বমুঠ নম্বৰ 471। ছিক্স পজিশ্যন লাভ কৰিছে ভাৰ্গৱ ফুকন যোৰহাটৰ পৰা, স্বাগতা দত্ত লখিমপুৰৰ পৰা, হৰ্ষিতা বৰঠাকুৰ নগাঁৱৰ পৰা, এওঁলোকৰ সৰ্বমুঠ নাম্বাৰ 470। ছেভেন পজিশ্যন লাভ কৰিছে অৱন্তী ৰয় ধুবুৰী, অনাশ্ৰী মহন্ত ডিব্ৰুগড়ৰ পৰা, অমিতেশ নাথ গোলাঘাটৰ পৰা, দিব্য প্ৰতিম বৰা লখিমপুৰৰ পৰা, উদিতা ইছানী কাকতি নগাঁৱৰ পৰা, শতাব্দী পূজাৰী নগাঁৱৰ পৰা, প্ৰিয়াংশী গোস্বামী নগাঁৱৰ পৰা আৰু পৰিণীতা বুজাৰ বৰুৱা নলবাৰীৰ পৰা, এওঁলোকৰ সৰ্বমুঠ নম্বৰ 469। এইট পজিশ্যন লাভ কৰিছে অলিস্মিতা হৰণীয়া বৰপেটাৰ পৰা, ডেইজি নাথ বৰপেটাৰ পৰা, আফৰিণ ইছলাম ডিব্ৰুগড়ৰ পৰা আৰু প্ৰাপতী বৰুৱা গোলাঘাটৰ পৰা, এওঁলোকৰ সৰ্বমুঠ নাম্বাৰ 468। নৱম পজিশ্যন লাভ কৰিছে অজস্বিতা বশিষ্ঠ গোস্বামী বঙাইগাঁৱৰ পৰা, এপল' কাশ্যপ যোৰহাটৰ পৰা আৰু নম্ৰতা বৰুৱা নগাঁৱৰ পৰা, এওঁলোকৰ সৰ্বমুঠ নম্বৰ 468। আৰু দশম স্থান লাভ কৰিছে চন্দ্ৰিকা কলিতা বৰপেটাৰ পৰা, অংকিতা ভূঞা ধেমাজিৰ পৰা, কৃষ্ণবালা দাস ধুবুৰীৰ পৰা, শুভাকাংক্ষী আটৰিয়া যোৰহাটৰ পৰা, চাহাবুদ্দিন লখিমপুৰৰ পৰা, মমিনা আক্তাৰ নলবাৰীৰ পৰা, এওঁলোকৰ সৰ্বমুঠ নাম্বাৰ 466। বন্ধুসকল, এইবাৰ আহিছোঁ আমি ছায়েন্স ষ্ট্ৰীমলৈ। ছায়েন্সত প্ৰথম স্থান লাভ কৰিছে অবিনাশ কলিতা আনন্দৰাম বৰুৱা একাডেমি বৰপেটা, সৰ্বমুঠ নম্বৰ লাভ কৰিছে 486 নম্বৰ। ছেকেণ্ড পজিশ্যন লাভ কৰিছে নাইমা ফিৰদাজ বৰভূঞা নগাঁৱৰ পৰা, সৰ্বমুঠ নম্বৰ লাভ কৰিছে 482। থাৰ্ড পজিশ্যন লাভ কৰিছে প্ৰীতপল বেজবৰুৱা কামৰূপ মেট্ৰ'ৰ পৰা আৰু তেওঁৰ সৰ্বমুঠ নম্বৰ 481। ফৰ্থ পজিশ্যন লাভ কৰিছে নিবিড় ডেকা বৰপেটাৰ পৰা আৰু সাগৰ গোৱালা নগাঁৱৰ পৰা, তেওঁলোকৰ সৰ্বমুঠ নম্বৰ 479। ফিফ্থ পজিশ্যন লাভ কৰিছে আশীষ কুমাৰ গাৰ্গ নগাঁৱৰ পৰা, সৰ্বমুঠ নম্বৰ লাভ কৰিছে 478। ছিক্স পজিশ্যন লাভ কৰিছে অৰ্জুন বুঢ়াগোহাঁই ডিব্ৰুগড়ৰ পৰা, আয়ুষী কাব্ৰা কামৰূপ মেট্ৰ'ৰ পৰা, ব্ৰেঞ্জিত হাজৰিকা নগাঁৱৰ পৰা, তেওঁলোকৰ সৰ্বমুঠ নম্বৰ 477। ছেভেন পজিশ্যন লাভ কৰিছে শুভাশিষ ভৌমিক
गोवालपारार अम्लान ज्योति पेगु नगावर सबनम गुंजन बरा नगावर विभास काफले शोणितपुर अंशु माली शर्मा शोणितपुर सर्वमुठ नम्बर से 476 8th पजिशन लाभ कर मनिरुल इस्लाम नगावर चिन्मय नाथ नगावर अमिषा सिंह नगावर हिमांजलि बरगोहाई नगावर सर्वमुठ नम्बर 475 नवम स्थान लाभ कर आसिफा नाजनीन लस्कर हजार और उत्पलराज कामपाराई नगावर शिवानुज बरकाकटी शिवसगर सर्वमुठ नम्बर 474 और दशम स्थान लाभ कर कुणाल तालुकदार बरपेटार अभिजीत चौधरी बरपेटार इफ्तिकार आहमेद नगावर अंकिता शैकिया नगावर और तेलोकर सर्वमुठ नम्बर 473 बंधुसकल एबार आहिछो आमि कमार्स टीमलै कमार्सत प्रथम स्थान लाभ करिछे कृष्णा महेश्वरी डिब्रुगढ़र पड़ा सर्वमुठ नम्बर लाभ करिछे 471 सेकेंड पजिशन लाभ करिछे हरप्रीत कौर चराइदेउर पड़ा सर्वमुठ नम्बर लाभ करिछे 468 थार्ड पजिशन लाभ करिछे बिनीता साहा कासारर पड़ा सर्वमुठ नम्बर लाभ करिछे 466 फोर्थ पजिशन लाभ करिछे ज्ञानदीप दुआरा गोलाघाटर पड़ा पुरभी देव होजार पड़ा पियु दास लखीमपुरर पड़ा एउलोकर सर्वमुठ नम्बर 465 फिफ्थ पजिशन लाभ करिछे प्रेरणा दुआरा डिब्रुगढ़र पड़ा आस्था चौधरी डिब्रुगढ़र पड़ा अंकुर ज्योति भूया जोरहाटर पड़ा एउलोकर सर्वमुठ नम्बर 460 सिक्स्थ पजिशन लाभ करिछे श्रुति जैन कार्बियालंगर पड़ा कार्तिक थरीवाल नगावर पड़ा आरु एउलोकर सर्वमुठ नम्बर 457 सेभेन्थ पजिशन लाभ करिछे अरिजित साहा बंगाईगावर पड़ा आरु रोहित अग्रवाल तिनिचुकियार पड़ा एउलोकर सर्वमुठ नम्बर 454 8th पजिशन लाभ करिछे सुमिता रय कासारर पड़ा प्रिया जैन नलबारीर पड़ा कृष्णा देवी नलबारीर पड़ा मेघा मजुमदार शिवसगरर पड़ा एउलोकर सर्वमुठ नम्बर 453 9th पजिशन लाभ करिछे आदित्य दत्त कासारर पड़ा सिमि दास कामरूप मेट्रोर पड़ा सगीना खातुन लखीमपुरर पड़ा एउलोकर सर्वमुठ नम्बर 452 दशम स्थान लाभ करिछे नलिनी जामार कामरूप मेट्रोर पड़ा साक्षी गोलसा कामरूप मेट्रोर पड़ा आरु मधुसूदन शर्मा लखीमपुरर पड़ा एउलोकर सर्वमुठ नम्बर 451 बंधुसकल एइ सकलो शिक्षार्थीलै जाचिछो आमि शुभेच्छा जदि आपोनालोके भिडिओटो चाइ ভাল পাইছে তেনেহলে লাইক আৰু সাবস্ক্রাইব কৰিব ধন্যবাদ।